हे अम्बे मैया, आज 15 साल बाद हमार पोती घरे वापस आवतारी। उनका ऊपर आपन कृपा दृष्टि बनवले रखी है मैया। यह हवेली में बहुत दिन के बाद खुशी आई बा। एक खुशी के ऊपर गुजरल बीतल बुरी परछाई कबो ना पड़े, कबो ना पड़े। वाह, ठाकुर साहब तामृता के आवे के खुशी में हवेली के त एकदम दुल्हन जैसे सजा देले बाड़न। इनकर कौनो जवाब नहीं खे। कागज उधर जी सब काम काज ठीक से हो रहल बा ना? बाबूजी जैसे रवा कहले बनी नु सब वैसा ही हो रहल बा। बहुत ठीक। हाँ। ए भोलू एने आवा। जी दादाजी। देखा गजोदर। हाँ। अतहु सुना। हाँ। हर मेहमान के खातिरदारी ठीक से होए के चाहिए। हाँ। कौनो को कसर ना रहे के चाहिए। रघुआ चिंता मत करी दादाजी। उ कबीर दास जी कह गेल बारे। कौनो कबीर दास तुलसीदास के बात नहीं सुना। जौन हम कहत हई ओकरा के ध्यान से सुना और ओके ध्यान से करा। जन ल और कोनो दास के बात कइला नु तो डायरेक्ट सूरदास बना दे। बाबूजी सब काम हो जी, चिंता मत करी। अरे जेलर साहब आई आई आई। ठाकुर साहब प्रणाम। प्रणाम प्रणाम। अमृता बिटिया आ गेली का? हाँ आ गेली। भैया बुलावता नहीं। अरे कौनो जरूरत नहीं है। अमृता बिटिया थक गई हुई है, ओके तनी आराम करे दी। वो कहा कि हम तनी जल्दी आ गेली हैं। अरे का एले जेलर साहब ये का खाता नहीं आप? अरे रघुआ के तो और पहले आवे के चाहिए। काहे कि एक रघुआ, एक डॉक्टर साहब, एक वकील साहब, ये 3 लोग तो बाड़न जिनका में हमरा के अपनापन दिखाई देला। वकील साहब और डॉक्टर साहब आ गेल बाड़न का? अब ले तो नहीं खन आई। रघुआ आ गई नहीं तब वो लोग आवत हुई हैं। हाँ, वकील साहब तो आ जाई हैं, पर अपन डॉक्टर साहब के पूंछ से जबले भाभी पैर ना हटई हैं तबले उ ना आ पाई हैं। ये ठीक नहीं है। यो ठीक नहीं है। इला तोहार अभी तक जोरे के सिलेक्शन ना भइल। देखी ना ये नेकलेस कैसे लागी इस साड़ी पे? अरे भाग्यमान, हमनी के ठाकुर साहब के पोती के बियाह में नइखे जा रहल बानी, ओसे मिले खातिर जा रहल बानी। फोकट में इतना जेवर काहे ला दतड़ू? अरे हम कोनो कंगाल बाप का बेटी है का? अरे इतना जेवर हमार बाबूजी देले बाड़न पहने खातिर, अरे रखे खातिर नहीं। हाँ हाँ मालूम बा तू बड़का जिम्मेदार के बेटी हो। 2-4 गो औरी लाद लो। तोहरा चक्कर में हम हमेशा लेट हो जाए ना। तोहरा के नहीं के मालूम जाने लो तू वो वकील और जेलर हमरा पे हंसल है। अरे हमरा वजह से ना। अरे डॉक्टर हो के अपन ढांचा देख ले बड़ा। अरे एकदम बजनिया के ढोल नहीं लागता। अरे ये से लोग हंसेला बुझला। इनका के तो छिड़ले गुनाह बा। चला जल्दी चला। ये तो हरदम एकदम हड़बड़िए में रहले। हमार सचलो ना सुहाला इनका के। अरे कसम से जेलर साहब, डॉक्टरनी भाभी और डॉक्टर साहब के नोक झोंक सुन के बड़ा मजा आवेला। जैसे उनकर जिंदगी संवर जाई। बड़ा हसदानी लोगन डॉक्टर साहब पे। राउर बेटी आशा कहाँ बाड़ी ये बताई। आईनी हाँ तो उनका के लेके काहे ना आईनी हाँ? अरे आशा हमारे साथे कैसे ना आई? आखिर बचपन के अमृता की सहेली है ना। अरे 15 साल बाद अमृता लौट के आयल बिया तो भला आशा ना आई? हाँ सावित्री, आशा तो कबले आयल बाड़ी और अमृता के तैयार करत हुई है। बैठी बैठी रघुआ लोग बैठी। वाव नाइस ड्रेस बा। का कमाल के ड्रेस बा अमृता। ई ड्रेस केकर पसंद के बा? और के पसंद करी? हमार जिंदगी में जे भी चीज बा वो हमार पसंद के होला। एकर मतलब बा कि तू हमरा खातिर जीजा जी भी पसंद कर लेले बाड़ू का? आशा का भइल अमृता? काहे गुस्सा हो गेलू? कुछ नहीं, हम थोड़ा से बाद में बात करो। अरे
अरे रुक। कहा? अरे जब दिक्कत हमेशा आगे आगे सुपर फास्ट बन के भागत रहलू। चल वो चल। हरी एक दूसरे के का देख रहल बानी, हाँ? और हमार छोटा डॉक्टर कहाँ बाड़न? उनका बगैर रउआ लोगन के यहाँ आवे का हिम्मत कैसे हो गई? हम पहला ही कहत रहनी ना कि विजय के बगैर जाइब तो वहाँ 1000 सवाल खड़ा हो जाये। अरे तो हम का करी? अरे हम कहनी ना ओकरा से, वो कहलस कि एगो बहुत ही इमरजेंसी ऑपरेशन बा, वो ऑपरेशन हो जाए ना तो आ जाए। अरे काहे के इमरजेंसी ऑपरेशन? और यहाँ जो हमरे इज्जत का ऑपरेशन हो रहल बा। अरे का इज्जत का ऑपरेशन हो रहल बा? डॉक्टर साहब सुनी, छोटा डॉक्टर रउआ से बढ़िया डॉक्टर बा, और एक डॉक्टर के पहले मरीज के सेवा, ओकरे बाद दूसर काम, बुझली? चली बैठी आके। चुरन सिंह, चुरन सिंह। जी सर। अरे हम जो पेशेंट के ऑपरेशन करनी है ओकरा के वार्ड में लेटा दो। कौन पेशेंट के ऑपरेशन करनी है सर? अरे ओकरे जौना कि तू कहत रहला कि हाथ में गैंग्रीन बा, ओकर हाथ हम सफाई से काट देले बानी। गैंग्रीन? लेकिन ओकरा के तो हम बाहर बैठे ले बानी। का? हाँ। अरे तो लेटर वाला कौन भाई ओटी में? अरे ऑपरेशन थिएटर में। अरे बाप रे बाप, अरे वो तो अपना थाना के हवलदार रहल, ओकरा दांते में दर्द रहल, और रउआ रहली ना तो ओकरा के हम बेहोशी के इंजेक्शन लगा के ऑपरेशन थिएटर में सुला देनी, और रउआ ओकरा हाथवे काट देनी। अरे चुरन, तहरा चक्कर में हमरा हॉस्पिटल बंद करे के पड़ी। अच्छा चलो चलो चलो, वो पेशेंट कहाँ बा जौना के हाथ काटे के बा? ओकर हाथ काट फटाफट हम। अरे रुकी, अरे ओकरा हाथ कटले से पहले वो हवलदार के हाथ जोड़ दी, ना तो वो होश में आई ना तो हमार जियल दुश्वार हो जाई। हे भगवान, हमार तो जियल मुश्किल हो गइल बा। अरे तहरा चक्कर में हम दादाजी के पार्टी में न जा पाइनी। अब दादाजी अमृता का सोचत होइलो? चलो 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 चलो, चली हवलदार के हाथ जोड़ दी। हाँ चलो। आवा बेटी आवा, देखा आज तोरा से कितना लोग मिले आयल बाड़न, हाँ? 15 साल तक हम और अमृता के दादी अमृता के बगैर कैसे बिताईनी, एकर बयान हम ना कर सकेनी। जिंदगी के एक पल कैसे हम जीनी, खाना का एक निवाला कैसे हम खैले बानी, वो दिन सोच के हमरा के बड़ा तकलीफ होला। मगर आज अमृता के आइला से हमार जिंदगी में फिर से खुशी आ गई बा। हम बहुत खुश बानी, बहुत खुश बानी। और ये खुशी में आप लोग भी शामिल बानी, ए वजह से हमार खुशी और भी बढ़ गई बा। हाँ, हमार खुशी और भी बढ़ गई बा। आज अमृता आ गई। अब बेटी देख, तोरा से के मिले आइल बा? ई तोहार वकील चाचा। प्रणाम चाचा। खुश रहा बिटिया, खुश रहा। ई तोहार जेलर चाचा। प्रणाम जेलर चाचा। सुखी रहा बिटिया। रउआ अकेले आइल बानी? का करी बेटी, 2 साल पहले तोहार चाची हमार साथ छोड़ के चल गई, और बेटा आर्मी में मेजर बा, जे सरहद पे देश के सेवा कर रहल बा। यही खातिर जीवन अकेला हो गई। का कहता रहा वीर सिंह? हमार परिवार तो तोरे परिवार जैसन बा ना भाई। यही खातिर तो बार बार रउआ से आशीर्वाद ले वास्ते आ जाता। हाँ। और ई हम है तुहार डॉक्टर चाचा, और ई है तुहार गोल्डन चाची। अरे हमार बाबूजी दहेज में इतना गहना देहले रहलन पहने खातिर, अरे बक्सा में रखे खातिर नहीं। और अगर पहनला से केहू गोल्डन हो जाला तो हम गोल्डने सही। और अपन बेटी की सलामती चाहेलिस तो आज के बाद हमार काम में कब्बो दखल मत दी। हम कहा करे नहीं, कहा जानी और केकरा पास जानी कि पूछे के तोहार कोनो हक नहीं के।
याद रखिए, समझे? इका बेटी, आज खुशी के दिन में तेरे आंख में आंसू? ना बेटी ना, मत रो बेटी, मत रो। एगो बात कही दादी जी, का ह? तोहरा के पता ना बा का? कि रहीम दास जी कह गइल बाड़े कि कबीर दास, भूखे भजन न हो गोपाला, इली कंठी इली माला। रे बड़ी बकबक बकबक करे लागल बाड़े आजकल तू। जो सबका खातिर नाश्ता लेके आवा जा। ठीक बा दादी जी। दिन भर बकबक बकबक नाश्ता। अमृता बिटिया, कहाँ मोबाइल में खो गइल बाड़ू? और तोहार चार रखल रखल ठंडा हो गइल बा। बस दादाजी एक फ्रेंड के एसएमएस कर रहल बानी। एसएमएस? अच्छा ही एसएमएस वाला फ्रेंडवा लड़का हो कि लड़की हो? का कह रहल बानी दादी? ये हमार फ्रेंड हा, ओकर नाम संजय तोमर हा। अमृता बेटी, अब तोहार उम्र बियाह के हो गइल बा और हमो तोहरा खातिर दो चार लड़का देखले बानी। देखा, अगर संजय तोहरा के पसंद बा तो हमरा के कोनो एतराज नहीं के। दादाजी, पति पत्नी के एक रिश्ता के हम बहुत करीब से देख ले बानी और वो देखला के बाद हम केहू के साथ ये रिश्ता ना जोड़ सकेनी। प्लीज रहुआ लोग हमारी शादी के बारे में सोचल छोड़ दी। ला, ई ऐसन कह के चल गईल जेंगा लागता कि कोई बियाह है ना करे। ना, ऐसा ना हो सकेला। अमृता हमारे इकलौती पोती बिया, ओकर बियाह ना होके ऐसा ना हो सकेला। अमृता के बियाह होई आ जरूर होई। हाँ? अरे बिया के बिना जिंदगी भी कोनो जिंदगी बा। पता ना काहे तू बिया खातिर मना कर देलू। हाँ? हमरा के देखा, हम तो सोचे नहीं कि बस अगला ही पल में विजय के साथ हमारा बियाह हो जाए। पता बा अमृता, हम विजय से बहुत प्यार करेनी। जब भी ओकरा के देखनी ना तो हमार तन बदन में गुदगुदी होखे लगेला। हाँ? अब ई कहाँ रह गईली? अरे अमृता, का भाई तू इजे काहे रुक गईलू? हम उहे दिन तोहरा से एगो बात कहे के चाहत रहनी, पर उ दिन पार्टी की वजह से कह न पाईनी। बाकी आज कह रहल बानी। का बात बा बोला? आशा, तू मर्द के ऊ रूप नहीं खुद देख ले जौन हम देख ले बानी, और उ गंदा रूप, उ गंदी फितरत जे हर मर्द के होला। जब ले मर्द औरत के किसी रिश्ता में ना बांधे ले, तब तक वो प्यार मोहब्बत जैसन चीज के दिखावा करे ले। और एक बार जब औरत ओकरा साथे ब्याह करके विवश हो जाली, तभी मर्द की फितरत भी कमीनी हो जाली। ओकरा बाद प्यार सम्मान देवल तो दूर, वो औरत के सांस पर भी अपना अधिकार जमा लेवेले। यह मर्द के असली फितरत था। लाली, न तोहरा आगे पीछे न हमरा आगे पीछे केहू बा। बस तू जल्दी से हाँ कर दा, हम दादाजी से बात करके फटाफट फेरा ले लिया जाई। हम कितनी सोचे दा? सोचे दा? अरे का सोचे दा? तू कब ले सोचबू? हम तोहरा से मिले बदे 50 बहाना करके अपने गांव से आवेली। अतनी जल्दी सोच लेबू तो ई रोज के आवाजाही खत्म हो जाई। ठीक बा। का ठीक बा? तू कब ले सोच के हमके बताइबू? 2-4 दिन में सोच के बताई दे। 2-4 दिन में? हे भगवान, है कि हम कैसे समझाई? रहीम दास जी कह गए बारे, रहीमन धागा प्रेम का मत तोड़ो चटकाए, टूटे फिर ना जुड़े, जुड़े गांठ पर जाए। अरे लाली हमार नीली हमार पीली चल गई। अरे गुरु, तनी परसदिया हमनियों के दीही। ला हो महाराज। बम्बा भोले
गौरी शंकर नाम बा हमार, नाम बा भगवान के और काम बा शैतान के। तो केहू दूसरे गांव का चिकड़ू मरैला जैसन मच्छर लौंडा बहुत नीक लागला, और हम गौरी शंकर हट्टा कट्टा बाका भोजपुरिया जवान हैं? ओके तीत लागला। देखा का देखली, दुई बार देखली और दोनों बार तू चकमा देके भाग गईलू, मगर ई बार चिलम सुलग के रही। बाबा बोले शंकर। ये तो फिर चकमा दे गई। गुरु रेस लगावा रेस, का देखत बड़ा जाके चीलम सुलगावा। गौरी शंकर। बचाओ, हमके बचाओ। गौरी शंकर नाम बा हमार, नाम बा भगवान के और काम बा शैतान के। आज हम तुहार चिलम सुलगा के रहब। आज तुहार चिलम के हमेरा अरे तू सब का चाहत बाड़ू? हमनी के तोहार चिलम सुलगावल चाहतनी। लड़की देखला ना कि तो शुरू कर देला अपन कुत्ता गिरी दिखावा। हाँ? आज के बाद अगर तू केहू लड़की के बुरे नजर से देख ले तो तोरा के चिलम में भर के सुलगा दे। हाँ तो चिलम ऐसा बुझाए कि सार ना तो कबो अपन चिलम बुझा पावे न चला पावे, समझ ले? तोड़ दे बुगा। कुकुर कहीं के चिलम सुलगाई। अरे अब तो पक्का से था। अरे पापा लागत था कि आज बढ़िया से गुरु के चिलम सुलग गए हो। बैनु इतना हाफ रहल बाड़े। अबले नईखे आइल, कहाँ चल गई? अरे अमृता बेटी, कहाँ रहलू बेटा? दादाजी हम आशा के गांव गई रहनी, उसे मिले खातिर। ईद लाली है दादाजी। प्रणाम दादाजी। खुश रह बेटा, खुश रह। दादाजी लाली के आगे पीछे केहू नहीं के। अच्छा। अनाथ बिया बेचारी, ऐसे हम सोचनी के लाली आज से यही हवेली में रही, ये ना? जी दादाजी। अच्छा सोच लो बेटा। बोलू आवतानी दादाजी। लाली अरे ये आँख फाड़ के का देखो ताड़े? हाँ? कुछो ना। जो जाके को कमरा साफ कर दे, आज से ही हवेली में रही, यही दे। अच्छा बेटी अब अंदर आओ। जी दादाजी। लाली तू तहाँ ना कहत रहलू, बाकी हमार किस्मत तोरा के हमसे मिला देला। बाकी वो कहावत सुन ले बारू ना, बिन मांगे मोती मिले, मांगे मिले ना भीख। रउआ लोग समझ गई ना? अमृता बेटी, ये राहुल हुमन अपना गांव में कोनो काम बदे आइलन, हमरा से मिल गईलन तो हम सोचली कि तोरा से मिलवा दें, यही बदे अपना घरे हम इनका ले आइली। सुना अमृता, राहुल ना इंजीनियरिंग के पढ़ाई पूरा कर रहल बाड़े और घर से भी बहुत संपन्न बाड़े, यही से इनका के हम तोहरा खातिर पसंद कईनी हा।
ठीक बाड़े ना। लेकिन दादी अब बेटी लेकिन छोड़ा, इनकर बाबूजी के हम जमान दे देले बानी। अब तोरा के कोनो कमी नजर आवे तो तुमरा के बता दा ना। का हम राहुल से अकेले में 2 मिनट बात कर सके नहीं? काहे न कर सकेलो। आई जा बेटा, अरे जा शर्मा जन। सुनी, रवा का बुझाता जाई अमृता ब्याह खातिर इनका से राजी हो जाई है। ब्याह खातिर तो राजी होए के पड़ी, काहे कि हम जबान दे चुकल बानी। और अगर हमार जबान चल गई ना तो हमार जानी चली। देखिए, हमके कोनो भी देखिए नुसी रीति रिवाज और रस्म अच्छा ना लागेला। ये सब बात के तो हमहू ना मानीला। आज दुनिया इस सब बात से बहुत आगे जा चुकल बा। ड्रिंक करे नहीं रवा? हाँ, कभी कभी दोस्त लोगन के साथ ले लेवे नहीं। 1 मिनट। इतना पी सके नहीं रवा? ना, इतना बहुत ज्यादा हो जाए। तो ठीक बा, पी के दिखाई। आइस चाहिए? ना। देखी, हम पति से 4 कदम पीछे चले वाली पत्नी ना है। हम पति और पत्नी के साथ साथ चले में विश्वास करे नहीं। आज के जमाने में ऐसने होके के चाहिए। हम 1000 आदमी के भीड़ में आपन पति के चुम्मा देवे में विश्वास करे नहीं। रउआ के ई बारे में का विचार बा? हाँ, ये सब आज के जमाने में चलेला। रउआ के हिसाब से पति पत्नी के बीच कैसन रिश्ता होके के चाहिए? बहुत सच्चा प्यार होके के चाहिए दोनों के बीच में। पी पति के पत्नी के पूजा करे के चाहिए। अगर पत्नी बहुत अच्छी होके तो करा के छू के गंदा भी ना करे के चाहिए। यहाँ हमार सोच रउआ से थोड़ा अलग बा, काहे कि हमरा के वाइल्ड लव पसंद बा। वाइल्ड लव मतलब जंगली प्यार। वैसे पत्नी के जोन पसंद होके पति के उसने प्यार करे के चाहिए। तो शुरू करी। हाँ, जल्दी करा। करता नहीं, बोल रहा बनी ना। तू जैसन कबू हम वैसने करब। अरे कुत्ता चाहे कोनो नस्ल के होके, लंगोट के सब कच्चा होकेला। तू लोगन के ता बस एक मौका के तलाश रहेला, और वो मौका मिलते ही सब अपन औकात पे आ जाले। ऐसे हमरा की नफरत बात तोहार जैसा नीच, कमीना और गिरगिट जैसा रंग बदले वाला मर्द से। अगर तोहरा में जरा से भी शर्म बचल बाना तो चुपचाप निकल जाई हवेली से बाहर। निकल ऐसा से। मुझे तो बोला था वाइल्ड लव। अरे देखिए दादाजी, ई है रउआ के सज्जन, सुशील और सम्मानित परिवार के इंजीनियरिंग पढ़े वाला लड़का, जेकरा के इतना सन मौका देहनी तो आपन जा दिखा देलस। और वो चाहता नहीं कि हम इनकरे से शादी करी। दादाजी, हम कबो शादी ना करब और रउआ भी हमार शादी करावे की कोशिश कबो ना करी, काहे कि हम अपन माई जैसन घुट-घुट के ना मर सकेनी। अगर ये बियाह ना करी तो हमने खातिर अच्छे नु बा। देखो, ये अपन बसरी अंदर चल के फूका जान लो। चला चला, जब देखो तो लगे सुर लगे आलाप पे। कान खोल के सुने रहुआ लोग, ये हमार बेटी है। हम जैसे चाहब वैसे एकरा के जिए के पड़ी, और हमरा मामले में केहू के दखल देवे की जरूरत नहीं के। ये बात के आप लोग ख्याल से समझ नहीं। आवाज नीचा करके बात करे इंदर। हम तो बाप हैं बाप, और हमरा जीते जी हवेली में हुए हुई तो हम चाह। देख देख इंदर, तुम्हारी गंदी हरकत से ही बच्ची का का हाल भइल बा। फूल जैसन बच्ची कैसन मुरझा गइल बिया। देख कैसन मुरझा गइल बिया। बस हो गइल इंदर, अब बहुत हो गइल। तो हर भूल के हम नजरअंदाज करत रहली। बाकी अब
अगर तू अपन गंदी हरकत ना छोड़ला तब तोरा खातिर ई घर के दरवाजा हमेशा के लिए बंद हो जाए। इस सब कुछ तोरे वजह से हो रहल बा, तोरे वजह से। तू ही पति पत्नी के पवित्र रिश्ता के कलंकित कैले बाड़े। आज हमरा के घिन आ रहल बा अपने आप पे कि हमार खून के एक रूप तू हुआ। पता नहीं हम कौन पाप करे रही कि तोरा जैसा औलाद हमरे घरे में पैदा भइल रहे, और पता नहीं अभी तक कौन पाप कैले रहे कि तोहार बेटी बन के पैदा भइल। इंदर, तू एक ना दू पीढ़ी के बर्बाद कैले बाड़े। दू पीढ़ी के हम तोरा के कबो न माफ करब, कबो न माफ करब, कबो न माफ करब। कबो न माफ करब हम तोरा के। मुंह का खतर जाई गंगाजल मंगवा दी कहीं से। बाबूजी लेते बन गंगाजल का जल करे ले जाइए, बाबूजी के साथ चलते बन। आई डॉक्टर साहब आई। का हाल बटा? बहुत सीरियस हालत बा, पता ना का हो गइल बा दादाजी के। चल चल आई डॉक्टर साहब। दिन देखी नानी देखी चलते ना। डॉक्टर चाचा का भइल दादाजी के? अमृता ठाकुर साहब अब हमने के बीच में ना मैं ठाकुर बलदेव सिंह अपने होशो हवास में अपनी इकलौती पोती अमृता की वजह से ये वसीयत कर रहा हूँ। मेरी पोती अमृता ही मेरी मृत्यु के उपरांत मेरी सारी संपत्ति और जमीन जायदाद की हकदार है। परंतु यह हक अमृता को तभी मिलेगा जब वो शादी करके गृहस्थ जीवन में प्रवेश करेगी। यदि अमृता अपने जिद के चलते शादी नहीं करती है तो मेरी सारी संपत्ति और जमीन जायदाद मेरी पत्नी सावित्री के मृत्यु के पश्चात एक अनाथालय को दान में दे दी जाएगी। और हाँ, यदि ऐसा होता है तो मेरे घर में 2 ऐसे प्राणी हैं जिनका इस घर के सिवाय दूसरा कोई ठिकाना नहीं है, और वो हैं मेरी पोती अमृता के मामा मामी। इसलिए उनको जीवन यापन के लिए मेरी जमीनों में से 2 बीघा जमीन और रहने के लिए गुहाल की जगह दे दी जाए, और मेरे वफादार भोलू जिसने हमारी निस्वार्थ सेवा की है उसे मेरी जमीनों में से 10 बीघा जमीन दे दी जाए। चलो हो गया। वकील चाचा, हम दादाजी के जमीन जायदाद के बगैर तक जी सकेंगे, लेकिन शादी ना कर सकेंगे। अमृता बेटी, तुहार दादाजी के अंतिम इच्छा ई रहे कि तुहार शादी हो जाए। इसे जब ले तू शादी ना करबू तब ले उनकर आत्मा शून्य में भटकत रही, ओके कब्बो शांति ना मिली। जेलर साहब सही कह रहल बाड़न अमृता बेटी। तू उनके बात पर गौर कर और कोशिश करे कि तुम्हारा फैसला बदल जाए। भाई बताओ भला, और नौकर भोलुआ के 10 बीघा जमीन आ हमनी के 2 बीघा रहे खातिर गुहाल जहाँ गाय भैंस बनहला। अरे बुढ़वा, ते का वसियत करके गलिस रे? बुढ़वा का करके गइल आ ना करके गइल एकरा के सोचला के कोनो जरूरत नहीं है। बुढ़वा के भूल जाई और वह ये सोची कि गुहाल में रहें कि हवेली में। तो तू का कहल चाहत रू, बतावा ना। हम ये कहे के चाहतनी कि अगर हमने का ई हवेली में रहे के बाद तो अमृता के ब्याह करवावे के पड़ी। अमृता के ब्याह खेल का है?
हो बुढ़वा ओकर दादा ओकरा के बियाह खातिर समझा समझा के मर गइल। अब के समझे ओकरा के बियाह खातिर हो? हमरा तो ओकर बियाह बहुत मुश्किल बुझाता। उदासी में डुबला से कुछ काम न होगी बेटी। काकी कल रात हमारा मन में ख्याल आई, यही से रउआ लोगन के पास हम मिले खातिर आ गई। इत तय बा के अमृता बेटी बियाह न करी। अगर बियाह न करी तो ये जमीन जायदाद ये हवेली के साथ साथ ठाकुर साहब की भी नाम खत्म हो जाएगी। गुहाल में रह के मामा मामी के जब 2 वक्त की रोटी नसीब न हुई तो ठाकुर साहब के नाम पे लोग हंसी हैं। यह सब बचावे खातिर हम सोचा तानी अमृता बिटिया के वैसन बियाह करा दिया जाए जे कानूनन बियाह भी साबित हो जाए और ओकरा बंधन से मुक्त भी हो जाए, जौन अमृता बिटिया चाहे ले। देखा, एक वकील के नाते हम अच्छी सलाह देता नहीं, बाकी फैसला रउआ लोगन के हाथे बा। का ऐसा हो सकेला चाचा? हाँ हाँ हो सकेला, अगर तू हाँ कर देता। दादी, ऐसा ब्याह के बारे में हम एक बार जरूर सोच सकेनी। ठीक बा, अगर ये बात है तो हम ऐसा एक लड़का के तलाश करो। हाँ देखो, ठंडा पानी मत पियो, ठंडा खाना मत खाइयो, ठीक नू? जितना कहत नहीं उतने करी हो। हाँ देखो, टाइम से दवा जरूर ले लिहा, नहीं तो फिर तरह के हॉस्पिटल में भर्ती कर दे, बुझला? हाँ डॉक्टर साहब जल्दी चली, इतना बड़का को पेशेंट आइल बा, इमरजेंसी। अबे चूरन सिंह, इमरजेंसी पेशेंट ना होला, इमरजेंसी केस होला। अरे तहनी के तो पूरा हिंदुस्तान के खराब करके रख देल बड़ा सन। का भइलो पेशेंट के? ओकरा के बिच्छू कट ले बा। बिच्छू? हाँ। अरे तो बिच्छू के काटल इमरजेंसी पेशेंट होला? ना, उस ससुरा चिल्ला चिल्ला के पूरा हॉस्पिटल में शोर मचा देले बा। ऐसे हम सोचनी के। अच्छा अच्छा, कहाँ बा पेशेंट? वो 4 नंबर वार्ड में रख ले बानी ओके। चली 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 चलो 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 चलो। आयो दादा, मर गई नी। डॉक्टर साहिब। अरे तो होके बिच्छू कट ले बा? कहाँ कट ले बा? अरे यहाँ तो कोनो काटे के निशान नहीं है। अरे यहाँ नहीं, यहाँ। अरे यहाँ तो काटे के निशान नहीं है रे। ओए माँ, हम तो भुला गई नी। यहाँ नहीं, पैर में कट ले बा। अरे यहाँ तो कोनो निशान नहीं है काटे के। अरे वहाँ नहीं, तनिका ऊपर देखी ना। अरे तू के हो? अरे तोरा परेशान करके हमरे हॉस्पिटल में ना रहला? अरे और काम मिलता नहीं कि तो हम का करी हो? चल पागल। काकी, वकील साहब हमरा के बतैले रहले हाँ हाँ कि अमृता बिटिया एगो ऐसन शादी करे खातिर तैयार बाड़ी जे शादी होके भी ना होके। हाँ हाँ त ए खातिर हम एगो लड़का देखले बानी जे हमरा जेल में एगो कैदी बा और उ कैदी के कुछ दिना के बाद फांसी होके वाला बाटे। उ कहा है कि काकी उ कैदी से शादी कैला के बाद ठाकुर साहब की वसीयत के मुताबिक धन दौलत जायदाद हवेली दान में न जा सकी। लेकिन वकील साहब, जब वो कैदी के फांसी दे दिहल जाई तो हमार अमृता बिटिया जिंदगी भर विधवा की जिंदगी बिते है का? कैसन बात कर रहल बाड़ू दादी? जब ये शादी ही शादी जैसा ना हुई तब इमे हमार विधवा होके के सवाल कहाँ उठेला? अरे थोड़ी देर के बाद फुदकी, हाँ अभी शांत रह, शांत। जेलर चाचा, शादी से पहले हम एक बार वो कैदी से मिले के चाहा। कैदी के नाम मृत्युंजय सिंह है। लेकिन वो मृत्युंजय मौत के दहलीज पे खड़ा बा। ओकरा पे इल्जाम बा कि वो एक लड़की के बलात्कार करके ओकर हत्या कर देले बा।
पर मृत्युंजय के देखला के बाद हमके ऐसा नहीं लागत कि वो इतना बड़ गुनाह कैले हो। बढ़िया बा, बहुत बढ़िया। जेलर साहब कमाल के भाई किस्मत के खेल। एक तरफ रउआ के कानून जे हमरा के फांसी देवे के इंतजार कर रहल बा, और दूसरी तरफ रउआ हमार जिंदगी के चंद बचल लम्हा में से केहू के जिंदगी देहल चाहता है। बढ़िया बा, बहुत बढ़िया। जेलर साहब, अगर हमरा से केहू के फायदा हो सकेला तो हम इस शादी करे खातिर तैयार बनी। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजः मंगलम पुंडरीकाक्षः मंगलाय तनोहरि। ओम सुमंगलिर्यं मधुरित्वं समेत सौभाग्यमस्यै सर्वाय भासं विपरे। बोल सियावर रामचंद्र की जय। अरे खोल गेटवा तो खोल। अरे भोलू, गाड़ी से सब सामान उतार लो। जाके सामान उतार, चल चल। चौथ के ढकोसला, मांग में भरली मोट सिंदूर और गले में टुनटुनी जैसा लटकल एक मंगलसूत्र। ये सब चीज से हमके कब्बो बांधने की कोशिश मत कर। सुना, ई मंगलसूत्र तो अपन मर्जी से अपन गला में डालने बाड़ू, तो एकरा के उतारे में कम से कम 1 दिन के इंतजार तो करला। काल मृत्युंजय के फांसी हो जाई, ओकरा बाद तहर मंगलसूत्र हम स्वयं अपना हाथ से निकाल देब और पूरा विधि विधान के साथ। अरे तू बड़ा बेचैन लागताड़ू हो। इतना बेचैन अभी मत होखा।
अभी मृत्युंजय के फांसी लागे में 15 मिनट बाकी बा। ए जी सुना तानी अमृतवा के तो बियाहो हो गई आ एक के दिन में विधवा हो गई। हमने के तो कामे बन गई। फिर लोग फुफकारे हैं जा जा कपड़ा दा। हमार तो कोर में जरल बा। तोहरा रहले या ना रहले का हमरा जिंदगी में अनहार भई का अंजोर ए से बढ़िया तो हमें ही विधवा हो गई रहती। जेबो कि ना जा जब देखा तो बेवक्त के साथ नहीं लगली बजावे। ले बेटी नहा के ई साड़ी पहन ला। दादी हम ये सफेद साड़ी काहे पहनी? पहले हम रउआ लोगन के कहला पे इतना ढोंग कर चुकल बानी, अब और कुछ ना करो। बेटी जैसे इतना सब कुछ कर लहलू वैसे एक दिन खातिर एहू रस्म के निभा लो, फिर तोरा जवन मर्जी हुई तवन तो करी हो। जाने लो लाली एगो बात कही, इतना जीवन अगर हमरा लगे रहे तनु तब विधवा भइला के बाद ना उतरती हां। एही ले भगवान ना देहले। यही से त हमरा के देख के सब लोग जरत रहेला घुलत रहेला। ना ना अमृता आज के दिन नहीं तो कोनो सोफा या बिस्तर पर बैठबू और ना ही कोनो छोकल खाना खइबू। दादी अब ये सब का है? बेटी ये रस्म है, हर विधवा की रस्म निभानी की पड़ेला। ओह नो, कि 2 दिन में हम जो जिंदगी देखनी है वो हम कबो ना भुला सका। दादी प्लीज इस शादी और ई रस्म से जुड़ल कोनो भी चीज कबो हमारे नजर के सामने ना दिखे के चाहिए। बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। तू पर तोके तो सुबह फांसी लगे वाला रहे। हाँ हमरा के फांसी लगे वाला रहे, लेकिन तोहार शक्ति तो हमरा के बचा लेलस। भगवान के लाख लाख शुक्र बा जे हमरा के नया जीवन दे। मतलब ई अमृता बेटी, ई बेगुनाह के जवन गुनाह की सजा मिलल रहे ओकर सच्चाई सामने आ गई और कानून मृत्युंजय के बाइज्जत बरी कर देली। हे भगवान, ये सब शायद तुहार भाग्य के वजह से होखल बा बेटी। एनीवे, जोन वजह भी होके जिला चाचा, लेकिन हमार इनका से कोनो रिश्ता नहीं के। बढ़िया बा, बहुत बढ़िया। जब चाहलू रिश्ता जोड़ दे और जब चाहलू के तोड़ दे। अरे ये फितरत तो हर हसीना के, पर हम भला ही मैडम कि जवान रिश्ता एक बार जोड़ दे ओकरा के सांस टूटे से पहले ना तोड़े। बुझली? दादी माँ एकरा के दी और संभाल के रख दे और हमरा के आशीर्वाद दी कि हवेली में रह के रउआ के तन मन से सेवा कर सके और एक दिन आई जब केहू एकर जरूर कदर करे। ना, तू यहाँ ना रह सकेला। हमार और तोहार कोनो रिश्ता नहीं खे। और एक बात तू याद रखी हा, हमरा पति पत्नी के रिश्ता से नफरत बा और हम कबो केहू के साथ ये रिश्ता ना जोड़ सकेनी। बुझला? बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। पर हम भला ही मैडम कि जवान रिश्ता एक बार जोड़ दे ओकरा के सांस टूटे से पहले ना तोड़िला। हिम्मत कैसे भाई हमारे कमरा में आवेंगे? बढ़िया बा, बहुत बढ़िया।
तोहरा के जवान लड़का देखे आवत रहे तू ओकरा के शराब पिलावत रहे। ए मिस्टर, तू कहे के क्या चाहत बड़ा? कहे के ई चाहतानी कि शराब कैसे पियल जाला। तोहरा के पति के साथ कंधा से कंधा मिला के चलल पसंद बा। तोहरा के पति के पैर के जूती बनल पसंद नहीं खे। ई भी बढ़िया बा। और सबसे अच्छी बात ई बा कि तोहरा के वाइल्ड लव पसंद बा। वाइल्ड लव यानी जंगली प्यार हमरा के भी पसंद बा। अब हम तोहरा के बतावत तानी कि जंगली प्यार कैसे कई जाला। रो के सब जबाने नु कमाल करेला। एक से एक बात करके हंसा हंसा के जबासे के पेट फुला दिला। अरे गजोदर बाबू, हमारे पास ऐसा ऐसा आइटम बना, अगर हम सुना दे तो राउर पेट में हंसत हंसत दर्द हो जाए। अरे आशा, आज इतना सवेरे सवेरे? अरे का बताई अमृता, तीन गो खुशी एकदम से हमरा जिंदगी में आ गई। तो अपना के रोक ना पबनी और तोरे पास चलाई। अरे ता तू हमके ना बतौलू हां कौनो खुशी के बारे में? अरे तनी हमनियो के जानी जा का खुशी की बात बा। गजोदर बाबू, ना वकील साहब, अरे पहली खुशी थी बा हमारे आशा बिटिया के बढ़िया से नौकरी मिल गई। और दूसरी खुशी ई बा, पता बा हमर नौकरी कहाँ लागल बा? कहाँ? विजय के अस्पताल में। अरे तो साथ में डबल खुशी हो गई। ये आशा, ये बतावा कि तीसरा खुशी का बा? मामी, तीसरा खुशी तो बहुत बड़ खुशी बा। अच्छा, पता बा मृत्युंजय भैया कानून के नजर में बेगुनाह साबित हो गए। नमस्ते। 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 आई मृत्युंजय बाबू बैठी। मृत्युंजय बाबू, एक बात पूछी? हाँ पूछी। मृत्युंजय बाबू, राउर शादी अपने आप में एक इतिहास है। ऐसे रउआ के बारे में ज्यादा कुछ पता ना चले। वो सब तो ठीक बा, लेकिन हम जाने के चाहतानी कि रउआ का करेंगे। बढ़िया बा, बहुत बढ़िया सवाल करी वकील साहब। अरे जेकरा पास इतना बड़ हवेली, जमीन जायदाद, पैसा रुपया, माई जैसन दादी माँ, मामा मामी और एक खूबसूरत बीवी अगर साथे हो तो ओकरा के कमाए के का जरूरत बा। और सबसे कमाल के चीज तो ई बा वकील साहब कि कहाँ जिंदगी मौत के दरवाजे से खींच के हमरा के यहाँ ला देहलस। जब जिंदगी के साथ साथ इतना सब कुछ मिल गए तब हमरा के बताई कि कुछो करे के का जरूरत बा। अरे अब तो जिंदगी ऐश से कटी, ऐश से। अरे दादी, ये अमृता ऐसो के काहे चल गई? पता ना बिटिया, वो कब खुश हो जाली कब नाराज हो जाली कुछ समझ में ना आवेला। अरे दादी, रउआ आराम से बिस्किट और चाय पीही। उनका के कब्बो कब्बो मिर्ची लागेला, यही से हमेशा ऊपर से नीचे आवत रहेली। वो गइल बाली ना, फिर रही है। अगर इतना रुपया से तो हर जिंदगी आराम से ना कटी तो और अकेले जाइए, लेकिन अभी और यही वक्त निकल जाइए इधर से। गेट आउट फ्रॉम हियर। अमृता, दादी प्लीज, तू होश में तो बाड़ू ना? तू का कह रहल बाड़ू? दादी प्लीज, रवा बीच में ना बोली। आज से या तो ये घर में रही है या फिर हम रहब। बढ़िया, बहुत बढ़िया। हमरो के तुम उनकरा साथे अपना हिया काहे न बुला लेलू मैया? हाय कुल देखे खातिर काहे के जिंदा रख ले बाड़ू? अब हमरा से कुल देखल नहीं खे जात माई। दादी, जब रउआ ऐसे टूट जाए तो अमृता का ख्याल के रखी? का कही बेटा, हमरा तो समझे में नहीं आवत जे अमृता अपन गुजरल जिंदगी से कब बाहर निकली है।
दादी गुजरल कल में ऐसा का रहे जेकरा के अमृता भुला नहीं खी पावत। का बताई बेटा, अरे जब अमृता के जन्म ये हवेली में भयल रहे नु, पूरा हवेली खुशी से छा गल रहे। 5 साल तक वो खुशी के सहारे हम जियत रहनी। बाकी एक दिन ऐसा आई कि हमार इंदर की जिंदगी में कारी बदरी छा। हमार बेटा इंदर वो काली बदरी में ऐसा घिरा कि हमार बहू सुनैना की जिंदगी बस एक इंतजार बन के रह गया। और करवा चौथ के ऊ रात हमार बहू के इंतजार की आखिरी रात रही। आज से तू ये हवेली में रहू। आवा। ठहरा। फूल से भी ई चौखट पार करे के कोशिश मत करिहा। आज तक रउआ ई हवेली के बाहर जे कुछ भी कईनी ना, हम कबो ऐतराज न कईनी, लेकिन आज अगर ई तवाइफ के कदम ई हवेली में पड़ गई तो ई हम बर्दाश्त न करब। का कर लेबो? का कर लेबो? बुला गईलू तू कि ठाकुर इंदर प्रताप सिंह के सामने तुम्हारी शरीर ही ना, तुम्हार आत्मा भी कांपेला। तुम्हार एक एक सांस हमार गुलाम बा, समझ लो। शायद रवा भूल गई कि रवा के साथ जे हमार रिश्ता बा ना, ओकर सम्मान हमारी शरीर और हमार आत्मा सातों जन्म तक करी। और जैसे रवा के जुल्म करे के हमरा ऊपर पूरा अधिकार बा, वैसे ही हमरा के भी अपन परिवार के सम्मान के रक्षा करे के पूरा अधिकार बा। तुम्हार मुंह में इतना लंबा जबान होगी, ये अगर हमरा के पहले मालूम होई तो हम ओकरा के कमरे काट के फेंक देले रहती। देखिला हम कि हमार सोना रानी के ये हवेली में आवे से तो हमरा के कैसे रोके लू। सोना चला। ठाकुर साहब, अपन पत्नी से मिले वाला सम्मान और ओकर सहनशीलता के ओकर कायरता मत समझिया।
और का बताई बेटा, पति की एक घिनौना रूप अमृता के दिल में ऐसा नफरत जगौलस कि आज तक शायद वो निकल ना पावल। तब तो दादी लागा था ये जन्म में हमार और अमृता के मिलन ना हो सके। अरे ना बेटा ना, ऐसन मत कहा। मिलन होई और जरूर होई। बम बम भोले। गौरी शंकर। अरे लगातार बुझा गेल रे। अरे सुलगा जल्दी। अभी सुलगावती गुरु। हैला। अरे सारे बुझा काय गेल रे। अरे गुरु ओने देखी राउर चीला तो सबने खड़ी बाड़ी। आज तो चिलम सुलग के रही। बम बम। गौरी। अरे सारे भोले तो बोले दे। हम चिलम फुलगावा तानी तो हम पीछे पीछे चलिए गुरु चलिए। चल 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 चल। आज तो मंदिर में घंटा बज के रही। का भाई गुरु? अरे तू वापिस जा कहाँ गेला? मगरुआ अरे सलामती चाहत वासन तो भाग ले यहाँ से। गुरु कहाँ तड़ा तो भागा। गौरी शंकर है नहीं आवा। अरे बहनी प्रणाम। पाह लगतानी। नमस्ते। अरे बहनी हमरा के चाहे दी, अब हम सुधर गए बानी। गौरी हम तोरा से का कहले रानी कि ई सब। अरे याद बा बहनी, याद बा। अरे हमार चिलम तक कब का पूछ चुकल बा। अरे ई गौरी शंकर रउआ के गुलाम बा। रउआ कही त हम केहू के भी चिलम बुझा सकीला। कौन दवाई देले बारन डॉक्टर साहब? तुमला के बाद ये हाल बा, तब पियला के बाद का होई? जवन होई पिए वाला के होई, हमरा वसे का मतलब? ला ला ला। आज मौसम के भी मिजाज बदलल बा। ई बिजली पता ना केकरा पर गिरी। हमहू एक गिलास पी के मस्त हो जाता नी। का कर रहल बड़ा? क्या कर रहल बाड़ा? अमृता दीदी और मृत्युंजय भैया खातिर दूध बना रहल बानी। अमृता दीदी और मृत्युंजय भैया खातिर? हाँ। ताई तीसरा गिलास केकरा खातिर बा? ई हमरा खातिर बा। एके तुम छुआ। तू एजे रहा, हम अमृता दीदी और मृत्युंजय भैया के दूध दे के आवता नी। केकरा खातिर बा? ई कैसन दूध बा? बहुते नीमन लागता। अरे बाप रे बाप, लागत है कुछ दूध पी गल का। अब हम का करी? एने जाई की ओने। हे भगवान, उ रहीम दादी कह गइल बारे, दुविधा में दोनों गइले, माया मिलल न राम। अरे बाप रे बाप, ई कौन दुनिया पर पड़ गइलो दादा। बाबा, अरे हाथ हटाओ, छोड़ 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 हमरा के। अरे
हे भगवान आज हमारी इज्जत जाए बतावा क्या करिए आइले तो को हे भगवान अरे हमके का होगी रात भर में मार लगा था कि बाजार खत्म है ये हमार नाच में ढीला हो गया क्या हो गया हमके अरे तू कैसे खुल के ले रे लागत हमारी जतिया लूट लेला 1 महीना में रियाज मार के बनौले रही रात भर में खत्म कर देला ससुरी रे रानी तेल की तरफ महकत हुए भैया एगो बात पूछी काल तो पूरा गिलास पी गए रहला का ऊ है दूधवा अरे तो में कौन नहीं बात हम तो रोज पीला अयो दादा ये दूध होने भैया ऊ का कहल जाला दो पाटन के बीच में साबुत बचा न कोई हे भगवान इनका रोज रोज का होतोई अरे तू का कर रहल बाड़े हमरा तो समझे में नहीं क्या आवत कुछो ना भैया हम ऐसे ही पूछ देनी हमार तो उहे बा अधजल गगरी छलकत जाए छलकत जाए छलकत जाए छलकत जाए छलकत जाए दुनिया के सारा मट कुत्ता होला का मिलल तोहरा के हमार दूध में कुछ मिला के का मिलल 2 पल की खुशी 2 पल की संतुष्टि और तोहार ई नीच हरकत से जाहिर हो गई बा कि तू एक बलात्कारी रहला और एक बलात्कारी हवा अब तोहार ई घर में कोनो जगह नहीं खे देखा हम कैसे तोरा ई घर से बाहर निकाला तनी बढ़िया बा बहुत बढ़िया बा भोले गौरी शंकर अरे भाड़ में गल गौरी शंकर इतना देर से हवा भरत है पता नहीं कहाँ जात है आई रे दादा एमे तो फाटल ट्यूब लागल बा गुरु एमे तो नया ट्यूब लगावे के रहे अरे धत तेरे की तब तक खात है कि इतना देर से चिलम फुलगावत है सु लगता ही नहीं अरे गुरु तू बैठा हम बनी नू सब ठीक कह दे अरे गौरी शंकर हम तो के कहा ना खोजनी और तो ये साइकिल की दुकान पे बैठल बाड़ा अरे बहनी ये हमारा माई बाप है अब हम चिलम फुलगावल छोड़ दली अभी साइकिल की दुकान खोले ले बानी देखा गौरी तोरा के हमारे को काम करे के पड़ी काम करे के पड़ी अरे टेप बंद कर रहे हम तो इम्पोर्टेंट बात करे के बा का काम करे के पड़ी गौरी हम जानता नहीं कि तू पैसा खातिर कुछो कर सकेला हमार घर में एगो आदमी बा जेकर नाम मृत्युंजय हा किसी वजह से वो हमार पति बा लेकिन हम ओके देखल भी पसंद ना करेनी
वो बार बार हमार नजर के सामने आवेला और हमार जियल मुश्किल हो जाला। यही से हम ओके आपन नजर से दूर करे के चाहते हैं। ओकरा खत्म करे खातिर तोरा जितना रकम चाहिए हम देवे खातिर तैयार बानी। का सोच रही बाड़ा गौरी? ठीक बा बहनी, ओकर चिलम बुझ जाई। तईला आज से ठीक 1 महीना के अंदर ये काम हो जाए के चाहिए। इस जमाना में केहू सुधरल चाहे ओकरा केहू सुधरे नहीं खे दे। जकरा होला ज्यादा गरमिया नंबर हमर मिलावेला, अपने लहंगा के टेम्परेचर हमरा से नपवावेला। अरे यमराज महाराज हमके बचाओ। तोहरा का हो गया बबलू? बताई लाली, अरे जब से तू दूध पी के हमारी हालत कैले बाड़ू तब से तोरा से तोहार प्यार मोहब्बत से हमके बहुत डर लगता हो। अब तो जहाँ जहाँ जाइबा हम उहाँ उहाँ आइब। बम बम भोले गौरी शंकर। बम बम भोले गौरी शंकर। चल साला। बम बम भोले गौरी शंकर। गौरी गौरी शंकर नाम बा हमार, नाम बा भगवान के और काम बा शैतान के। का चाहत अड़स रे तू लोग? हम का चाहत तबाड़ी तोहार मेहरारू 10,000 रुपया दहले हई तोहार चिलम बुझावे खातिर। बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। ऊ ससुरी त अपन जात दिखा देलस, बाकी तोरे जैसन झेंगूर हमार का बिगाड़ पाई रे? उन्ने देखा कली बहरो। बड़ा मजा आई अगर ऐसन बात मारो साले के। आज तो हाथ चिलम बुझी। ए साले का चिलम तो बुझ गई। हेलो बम बम भोले बहनी, मृत्युंजय के चिलम हमेशा खातिर बुझा देली, रउआ हो जाई टेंशन फ्री।
ए कामिनी देखो ना का भाई लोकरा के देखो जाता ने देख क्या होता ने का भइल अमृता कुछ उल्टा सीधा खा ले रहलू हा का? अरे कामिनी घबरा मत, ई कोनो चिंता की बात नहीं खे। हमरा बुझा गई एगो खुशखबरी बा हो। अमृता बिटिया हमार बुझाता माई बने वाली बाड़ी। कितना दिन बाद खुशी आई हवेली में ना। नाड़ी भी देख लो तो। अमृता तू पागल हो गई बाड़ू का? अरे जवान बच्चा ई दुनिया ना देखलस तू ओकरा के मार देबे के चाहताड़ू? अरे तू नहीं क्यों जानत ये कितना बड़ पाप होला? आशा ये बच्चा हमार है, एकरा के मरला से पाप होई या पुण्य ई हमरा के भुगते के बा। ये सब सोचल तोहार काम नहीं के। ठीक बा, एगो हम दवा लिख देते हैं। लो एकरा के 3 टाइम खा ली। तहार बच्चा दुनिया में आवे से पहले दुनिया छोड़ के चल जाए। ठीक? थैंक यू। विजय विजय तू का कइला? ओकरा के दवाई दे देला? अरे तू नहीं के जानत क्यों पागल बिया पागल वो अपना बच्चा के। आशा अमृता माई बने वाली बिया, तू कबो अपना बच्चा के नीचे मत रख, विश्वास रख। विजय तू नहीं खो जानत अमृता कुछ कर सकीले कुछ। सेवा करत रहो हमार। चला खुशी के बात बा, घर में नया मेहमान जा रहल बा। अरे ओकरा अइला से शायद अमृता के व्यवहार में बदलाव आ जाए। अगर ये घर में बच्चा पैदा हो जाए नु तो हमनी के रहे खातिर एगो गुहालो नसीब ना होई जननी। अरे कभी तो अपना बारे में शुभ शुभ बोला, जब बोले लो खूब बोलिए बोले लो। हमार तक कर में फुटल बा, हमर निम्न बोली इनका को बोलिए लागेला। ये ना सुधरी है। अरे गौरी भैया राम राम। अरे राम राम राम, चल मगही पान लगा बिना कत्ता के। ये चकर हुआ। अरे नमरवा निकाल रे। नमर निकाल, जल्दी कर, जल्दी कर। अबे कितने रख ले वाले? बताओ तो गुरु, बताओ तो। 9 8 9 8 9 6 9 6 6 3 6 3 2 5 2 5 8 5 8 5 हो गलो। ओके आ जाता गुरु गाना।
हेलो बम बम भोले। फोन काहे कइले गौरी शंकर? रउआ से मिलके एगो चिलम सुलगावे के बा। साफ साफ बोल, का बोले के चाहत रे? जौन बोले के बा उ फोन पर ना आमने सामने मिलके बोले के बा। यही ले रउआ जल्दी से एजा आ जाए जहाँ आपन पति के चिलम बुझावे के सुपारी देले रहलू। चिलम आ गईली। काहे बुलावले हमरा के? बम बम भोले। एगो चिलम सुलगावे के बा। मतलब मगर हुआ अरे तनी मतलब समझाओ रे। अभी समझावा तनी। हमार घर में एगो आदमी बा जेकर नाम मृत्युंजय है। वो बार बार हमार नजर के सामने आवेला और हमार जियल मुश्किल हो जाला। एही पे हम ओके आपन नजर से दूर करे के चाहतनी। ओकरा खत्म करे खातिर तोरा जितना रकम चाहिए हम देवे खातिर तैयार बानी। त तू हमार सब बात टेप कर लेले बाड़े। टेप गईली ना, टेप हो गईल। उ तो हम ओकरा के टेप बंद करे कहले रहली, लेकिन पता नहीं कैसे रिकॉर्ड के बटन दब गईल। हमरा के मालूम है नहीं चलल। तू हमरा के ब्लैकमेल करे के चाहत बाड़े। तू इतना समझदार बाड़ू ये हमरा के मालूम रहे। हैं? अब का कर लेबे बोल। तू इतना बेवकूफ बाड़ू ये हमरा के ना मालूम रहे। मगर हुआ जरा दूसर चिलम सुलगा रे। अभी ला। हमार घर में एगो आदमी बा जेकर नाम मृत्युंजय है। वो बार बार हमार नजर के सामने आवेला और हमार जियल मुश्किल हो जाला। एही से हम ओके आपन नजर से दूर करके ला एकरा के भी तोड़ दा। ऐसन बहुत सारा बा हमरा पास। एक कैचर तोरा के फांसी के फंदा तक पहुंचावे खातिर काफी बा। का चाहत बाड़े तू? 5 लाख रुपया। 5 लाख? और भी सुना एगो डबल ऑफर। रुपया के साथ साथ ओका लाली के भी लेके आवे के पड़ी, जकरा खातिर तू हमार चिलम बुझौले रह। ठीक रात के 8 बजे वही पुराना खंडहर दोनों चीज के लेके पहुंच जइहा। बम बम भोले। गौरी शंकर। दिन ब दिन बाजी हमने के हाथ से निकलल जा रहा है। समझ में नहीं आवत कि अमृता के कैसे अपना वश में कर लिया। बड़ लंबा उम्र बा तोहार। हम आ तोहर मामा तोहरे के बारे में बात करत रहनी हसन। अरे आज हमार भांजी अपन मामा के कमरा में कैसे आ गई? मामा हमरा से बहुत बड़ गलती हो गई बा। काहे बेटी ऐसा का गलती हो गई तोहरा से? मामा हम मृत्युंजय के हत्या करवा देले बानी। अरे ई तू का कह रहल बड़ू बेटी? हाँ मामा, हम जौना के हाथे मृत्युंजय के हत्या करौले बानी। हमार सब बात टेप कर लेले बा और हमरा से 5 लाख रुपया के मांग कर रहल बा। वो 5 लाख रुपया के साथे लाली के भी लावे के कहले बा। अरे तो लाली के दे दा ना। वो कौन मार 50 लाख रुपया के बिया? कैसन बात कर रहल बड़ू मम्मी? लाली के तो हम अपन बहन जैसन मानेला। माने लूनू, लेकिन तार सहोदर बहन तो है ना। अरे ओकर जिंदगी तोहरा जिंदगी से बढ़ के नहीं खे। जा जा लाली के दे दा जा। ना मम्मी, कुछ भी होके हम लाली के ना सौंपब। का? ये तू का कह रहल बाड़ू लाली? हाँ बोलू,
हम अमृता दीदी के सब बात अपन कान से सुनने बानी। अगर वो 5 लाख रुपया के साथे हमके लेके हुआ ना गईली तो गौरी शंकर दीदी के ना, दीदी के कुछ ना होई, अमृता दीदी के कुछ ना होई। वो कहल जाला ना, जाको राखे साइया मार सके ना कोई, बाल न बाका कर सके जो जग बैरी होए। बाकी लाली, अमृता दीदी मृत्युंजय भैया के हत्या करवा के ठीक ना कैली, ई तो बहुत बड़ा अनर्थ हो गई। तो कहता हम 5 लाख रुपया के साथ ही बलोले रहे, फिर तू अकेले आ गेली चिलम सुलगावे खातिर। कहाँ बा तोर बल्कनिया? हम ही हमारी गौरी शंकर। ये ले 5 लाख रुपया और सारा कैसेट के साथ लाली के हमारे पास भेज दे। ए चंगरुआ। हाँ गुरु। नारे कैसेट इली ई रहल तुहार कैसेट। और जहाँ तक लाली के बात बा, तो ओके लावे क सौदा में बात भइल रहे, समझ लू? गौरी शंकर, जब ले लाली हमरा पास ना आ जाई तब ले तू बैग के हाथ ना लगा सकेले। बम बम भोले। गौरी शंकर। छोटा दीदी, ई तू मगन का कर रहल बड़ा? दीदी के पेट में बच्चा बा। अब मजा आई खेल के। कमाल क्या औरत, पेट में बच्चा होखला के बाद भी अपने पति के चिलम बुझा दे रही। अरे बच्चा तोरे पति का बा कि केहू और का? गौरी शंकर, अगर हमारे बच्चा के बारे में कुछ गलत बोले तो हम के जान से मार दे। बम बम भोले। गौरी शंकर। बच्चा से इतना प्यार आज देखा तू लोग। एक भाई अपन बच्चा के गौरी शंकर के प्रकोप से कैसे बचावे रे? रुक जा गौरी शंकर, ये तेरा एक मासूम के मारा पापा। गौरी शंकर नाम बा हमार, नाम बा भगवान के और काम बा शैतान के। बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। बम भोले। अरे जौन चिलम हम बुझा देले रहनी, वो चिलम फिर कैसे दुलक गेल रे? मौत पे जेकर विजय होला ओकर नाम मृत्युंजय होला। और तोरे जैसन घास फूस हमार का बिगाड़ पाई रे? ई मत समझिया कि हम तोहरा के बचावे आई बानी। तोहरा कोख में पल रहल आपन अंश के बचावे आई बानी। तू और तोहरा अंश बची तब ना। तो पूरा खड़ा खड़ा देखन का हवा मारन सारे के। अरे बुझा दो ससुरा का चिलम।
साला चिरकुट, गजेड़ी, झेंगू की औलाद, अरे पंचर बनावे वाला ससुरा, आज मार के तोर चिलम बुझाई। वो दिन तपार चिलम मुझे से बच गई, मगर आज के बाद अब तुम्हार चिलम कब्बो ना खुलेगी। भैया, दीदी, डॉक्टर के पास लेके चलो। जल्दी से उठो, हॉस्पिटल चला, चला, उठाओ, चला। अब तबीयत कैसन बा? हमरा के जियत देख के तोहरा के तो बहुत तकलीफ है कि वह दिन हम बच कैसे गए। और हाँ, मारे वाला से बचाए वाला बहुत बड़ होला। वह दिन बच गई तो हम अपना भाग्य से। और हाँ, तू हमेशा कहत रहलू कि हमरा से तुहार कोनो रिश्ता नहीं, तो बिल्कुल साच कहत रही। अब हमरा से तुहार कोनो रिश्ता नहीं। आज के बाद तू हर बंधन से मुक्त बाड़ू। अब न तू हमार पत्नी और न हम तुहार पति, बुझलू? हमें क्या की? बस एको शब्द बोलले बगैर चुपचाप यहाँ से चल जा। ठीक बा, हम जाता नहीं, लेकिन अस्पताल से निकलने के बाद एक बार दादी से जरूर मिल ले। दादी आपके देख ले बिना जी ना पाई। लड़की कबो दिन में कबो रात में गाड़ी लेके निकल जाता रही, पता ना कहाँ कहाँ चल जाता रही। अरे ऐसन हालत में घर में आराम करे के चाहिए, अपन ख्याल रखे के चाहिए। कहाँ करी? माँ जी, अमृता समझदार लड़की बिया, और वो घबराई मत, वो अपन ख्याल जरूर रखत होई। अमृता, ए अमृता बिटिया सुना, ल जरूर आज लड़की कुछ उल जलूल काम करके आयल बाड़ी। माँ जी, हाँ? बैठी आराम करी ना, हम देख के आवत नहीं। हाँ जा देख के आवा। अमृता, अमृता, का बात बा बेटी? हाँ? अरे तू रो रहल बारू, ऐसा का बात बा? मम्मी, मृत्युंजय जिंदा बा। मृत्युंजय जिंदा बा? मम्मी, हम उनका से अपन भूल के माफी मांगे गए रहनी, पर वो हमेशा खातिर हमरा के छोड़ के जा रहल बाड़ा। मम्मी, हम उनका के बिना जी ना सकेनी। मम्मी, हम उनका के बिना जी ना सकेनी। अमृता, हमरा के तो कहे के ना चाहिए, बाकी तू जैसन उनका साथे कैले बारू, एकरा बाद भी का उ तारा साथे रह सकेलन? यही
नतिया माथा पर हाथ फेरते फेरते माथवा के बाल तो उड़िए गई और हाथ पर हाथ धके बैठो रहबा तो ई सोन चिड़ैया से उड़ जाई। यही से कहतानी कि कुछ सोच। अरे तहार भोपू बंद होके तब न हम कुछ सोची। मृत्युंजयवा के जिंदा होखल आ अमृतवा के एह तरह से बदलल हमने खाते खतरा के घंटी बा। हम ही दोनों के मिलन होखे ना दे कोनो हाल में, होखे ना दे मिलनी। अरे हमरा मालूम रहे एक न एक दिन तोहार मन जरूर बदली। बताओ आज मृत्युंजय यहाँ होते तो तोहरा के ऐसा देख के उनका कितना खुशी हुई। दादी वो आज आवे वाला बारे। आवे वाला बारे? वाह, यही से हम उनका खातिर खाना बनावे जा रहे बानी। अच्छा। हे मैया, हमार तो मन के सारा मुराद पूरा कर देली। हमरा मृत्युंजय के आ अमृता के मिलन करवा देली। अब एह से बढ़ के खुशी हमरा खातिर का होई? आए हाय, का बात बा? इतना सज धज के कहाँ जात बाड़ू? रसोईया में काम धाम नहीं करे के बा का? दीदी हमने के छुट्टी दे देली। आज जीजा जी आ रहल हवे। दीदी अपन हाथन से खाना बनाइए और उनका के खिलाइए। अच्छा तो ठीक बा, लेकिन हमने के जाई जाई कहाँ? हम बताओ तनी ना राजा, कहाँ चलल जाई? मजा आ गई। चला कम से कम भोलेनाथ के दर्शन तो हो गए। मजा। तू लोग कितना खुशनसीब बाड़ा कि एक दूसरा के प्यार के पंख लगा के हवा में उड़ रहल बाड़ा। और एगो हमार नसीब बा, पता ना कब उड़े के मिली। का दीदी डॉक्टर साहब रहुआ के प्यार पता ना क्यों कब हमरा से कहिए। आशा आई लव यू। अरे दीदी रहुआ हमरा के तो इमोशनल कर देली। अब देखिए हमार कमाल। अगर डॉक्टर साहब रहुआ के आज आई लव यू ना बोलने तो हमार नाम भोलू नहीं। ये भोला कहाँ चल देलस? दीदी वो देखे में ऐसन बा पर काम बड़बड़ करेला। अरे सर रहुआ कहाँ गइल रहनी? भोलू आइल रहल आपसे मिले खातिर। हाँ। अरे का कहत रहे हो? वो जो कह के गइल बा रहुआ के बर्दाश्त न कर सकब सर। का? अरे ऐसन कौन बात कहते रहे जौना के हम बर्दाश्त नहीं कर सकत? ऊ कहत रहल कि आशा मैडम के बियाह तय हो गइल बा। का? हाँ। आशा के बियाह तय हो गइल? अरे केकरा से? ऊ कहत रहे कि शहर के एगो लड़का बा। हाँ, ऊ बहुत बड़ा पैसा वाला बा, इंजीनियर बा। ओकर जौन बा की बहुत बड़ बंगला बा और ऊ जौन बा किटाई भी लगावेला। अरे ये सब कैसे हो गई हो? आपका फायदा के रउआ जब आशा मैडम से प्यार करत रहनी तो रउआ बोलबे ना कईनी, गुम हो गई रहनी। अब तो चिड़िया चुग गई खेत, अब पछतैले से का फायदा? हमरा से बहुत बड़ भूल हो गई दादी माँ। एगो बहुत जरूरी काम निकल आयल रहे जेकरा वजह से बिना बतौले चल गई। हमरा के माफ कर दे। छोड़ो जाए तो चलो, भूख लागल हुई, खाना खा लो। नहीं दादी माँ, हम बस रउआ से मिले आए। अब हम जाता हैं। ऐसा काहे कहता रो बेटा? तोरे से कुछ कहल हो क्यों का? हमरा से केहू का कही दादी माँ, लेकिन रउआ चिंता ना करी। हम हवेली में रोज आके रउआ से आशीर्वाद लेब जरूर
और ये हवेली पे जे भी पूरी नजर से देखी ओकरा के सबक सिखावल हमार फर्ज बा। लेकिन अब हम हवेली में ना रह सके। अरे तोरा परेशान करके हमरे हॉस्पिटल मिला रहा। अरे और मिलता नहीं कि तो हम का करी हो। चल पागल। अरे दरवाजा तो खुलल बाटू रे। आशा, आज तार शादी तय हो गई। बहुत खुश बनी। बहुत खुश बनी। हम तरह के एगो आई लव यू ना कह पैनी, काहे कि हम तरह के आई लव यू से ज्यादा प्यार करीले। अब तू पराई हो जाइबू, तारा याद के सहारे हम अपन जिंदगी बिता दे। हमरा जौन बुझाई तौन कह देनी। बेस्ट ऑफ लक। अरे भाई तनी रुकी, काहे मुंह लटका के जाता नहीं? अरे डॉक्टर साहब, अगर ये सब बात कहे के रहे तो रउआ एक दिन पहले ही कह देले रहती, तो ये सब ना होइत ना। दोस्त, किस्मत में ना लिखा रहे तो कैसे एक दिन पहले कह देती। चाचा, रुआ घरे दारू पी के आईनी, माफ कर दे हमरे के। हमारी बात सुन रहा विजय बेटा। बोली चाचा। विजय बेटा, रुआ तोहरे साथ मजाक कर ले रहे, पर ये बात सच बा कि हमार बिटिया आशा के बिया तोहरा के छोड़ के केहू दूसरे के संग हो ही ना सकत। अरे का बात है भाई, ई घूंघट में शर्माए के जगह ई टकटकी लगा के देखती है। हाँ? अरे ई हसीन मौका पर कहाँ टहले गई रहलू ह? का जी, हम ना अमृता और मृत्युंजय भैया के बारे में सोचत रहनी है। पता बा रउआ के वो हमने की शादी में अलग अलग दिखत रहलन। ए जी, अब तो दोनों के एक हो जाए के चाहिए ना। आशा देवी, ई हमार मिलन के टाइम ह। तू कहाँ दूसरा के ओखरी में सिर डाले के फेर में लागल बड़। का जी? अरे छोड़ो ना वो दोनों के। एक बात बोली, रउआ तो एकदम में स्वार्थी हो गई बानी। अरे ये हसीन मौका पर कौनो मरद आप स्वार्थी हो जाला, ये हमर रानी। बोलू, दीदी के दुख हमरा से नहीं खे दिखल जात। दीदी के ना खाए के सुतबा ना सोए के। आज 5 महीना हो गई। मृत्युंजय जीजाजी रोज दादी से मिले आवेले, पर अमृता दीदी उनकरा से मिले खातिर तरसत रहली। पता है ना उनकर किस्मत में ई दूरी कब तक लिखल बा। तू चिंता मत कर लाली, जब हम आशा दीदी और डॉक्टर साहब के मिलन करवा देली तो अमृता दीदी और मृत्युंजय भैया के मिलन करवा के रहब। समझ में देखे आवत इ मृत्युंजय जिन्न लेखा डॉक्टरवा के घरे कहे पड़ रहता, आ जब देखो तब ये हवेली में टपकल रहता। अरे जब अमृतवा के साथे ओकर कोनो रिलेशने नहीं थे, कोनो रिश्ते नहीं थे, तो कहानी का अपन गाँव चल जात। अरे इतना बड़ जायदाद के छोड़ के क्यों पागले न हो जो वापस चल जाई। हमरा तो लगता कि वो अपने बच्चा के पैदा होने के इंतजार करता। एक बात देखी है कि वो ही हवेली पर कब्जा करके कैसे बैठ जाई। ना, ये कबो नहीं खो सकत। तू देखत रहियो, ये हवेली ना मृत्युंजयवा का होई
ना ओकर होखे वाला बच्चा के। गजोधर बाबू, गौरी गौरी शंकर नाम बा हमार, नाम बा भगवान के और काम बा शैतान के, समझ ली? ए गौरी शंकर, शैतान के काम साइकिल में हवा भरल ना हो, जानला? मतलब ई भइल गौरी शंकर कि शैतान शैतान होला, जानला? आ शैतान ई धरती पर राज करे खातिर पैदा होला, राज करे खातिर। और अगर शैतान चाहे तो संसार के सारा खुशी ओकर कदम में हो सकेला। ए भैया, ए खुशी के कई बार सुलगावे के कोशिश कैली, पर जब भी ससुरी चिलम सुलगौली कहीं न कहीं जाके बुझ गई। अब से ऐसा ना हो गौरी शंकर, बस तू हमारे प्लानिंग के हिसाब से चलत जा, फिर जौन तू चाहब तहरा मिली, हम जौन चाहब हमरा मिली। बम बम भोले गौरी आवा मृत्युंजय भैया, आवा आवा। अरे ससुरा ये तो बता, हमरा के लेके कहाँ जाता अरे भैया, ये बतौला से सब मजा किरकिरा हो जाई। चलो बस चाप के चलत रहा, फकीरा चल चला चल, फकीरा चल चला चल, फकीरा चल चला चल, पता फकीरा नहीं चल। ससुरा के चक्कर में कहाँ फंस गई, कुछ समझे में नहीं किया, ना जाने कहाँ लेके आगल हमरा के। अरे ये तो बता, और हमनी के कितना दूर जाए के बाकी बा? अरे ससुरा कहाँ गई, नजरे नहीं किया। ये गुमा सुन के कबले सजा देबो मृत्युंजय? तहारी जाति हमरा से देखल लिखे जा। भैया, अमृता ऊ हाल में बाड़ी कि ऊ कब्बो मां बन सकेली, और रउआ ओकरा के ई तरह सताए तो हमरा डर लागता कि कहीं वो कुछ उल्टा सीधा न कर बैठे। देखो मृत्युंजय, अरे ओकरा गलती के सजा ओकरा के भगवान दे देले, अरे अब तो माफ कर दो भाई ओकरा के। डॉक्टर साहब, एगो पुरान कहावत है, क्रिया चरित्रम दैवो न जानम, लेकिन ओकर चरित्र के हम अच्छी तरह से जान गए। ओकर एको क्रिया चरित्र अब हमारा ओकर ना चाहिए। और सुनी, जवान औरत अपने पति के मरवावे के कोशिश कैलस, उ कब्बो माफी के लायक ना होले। तनी देखा, हे भगवान, सब कुछ ठीक है। ए बिटिया, तनी देखा, बहुत परेशान बाड़ी रे। रउआ चिंता मत करे, सब ठीक हो जाई। हाँ। सब ठीक हो जाई, रुआ घबराई मत। कितना देर हो गई? हाँ? का भइल आशा बिटिया? मुबारक हो दादी, लइका भइल लइका। अरे वाह, काशी खुशी के मौका पर मृत्युंजय यहाँ होते तो कितना खुश होते आज। दादी, ये बात करो, टेंशन मत ली, मृत्युंजय के ले आवल हमार काम। जब वो कुछ खबरी सुनी है तो भागल दौड़ रहे हैं अपना बेटा से मिले।
अरे कहाँ गइल? अरे कहाँ गइल बच्चा? अरे कहाँ गइल? कहाँ गइल? हमारे बच्चा के के ले गइल? अरे के ले गइल? कहाँ ले गइल? देखिए जी। चलो सिंह जी साहब इधर बहु भैया की अभी तक दवाई लेके ना आवेला पता ना कहाँ गए। अरे रुक के हरे अरे केने गई तो राख का निकाल के खाना बना दे। आवाज वाली में तुझे भैया बहुत बड़ा नाच हो गई। दीदी दीदी तो ये रुका दीदी हमारा बच्चा चलो दीदी संभाल के दीदी अरे का बात हो तू लोग जा अमृता तू वही जा पता ना मामा हमारे बच्चा के ले गए हैं बच्चा के ले गई उठा के जा से अब तू लोग जब बैठ के तमाशा देखते हो। अरे ना ना हमने की तो ऐज ही रही है। कब गई कहाँ गई कुछ पते ना चले। खाक हो जा रहो बच्चा को उठा के ले गई गजोधर के नाती के। अब जल्दी चलो हमारे साथ चलो जल्दी चलो। अरे का खुशखबरी बा बोलू। गजब हो गई भैया गजब हो गई। कहाँ गजब हो गई रे? केहू और बच्चा के उठा के ले गई। ये ले गई रे? अब के लगा था कि गौरिया के सब काम होई। गौरी अरे गौरिया आखिर तू अपन जात दिखाइए दे। ई बोल केने लेके गई? हॉस्पिटल से पूरब की ओर लेके गई भैया। चल चला ओकरा के छोड़ो ना भैया। चलो आओ लोग आई माई जी आई। कहाँ ले आए बड़ा गजोधर? ये वही जगह है माई जी जहाँ राउत पर नाती के सुरक्षित रखल गई बा। आओ देखी बम बम भोले। अच्छा तो सब तोहरे कैल धइल ह गजोधर। अरे तोहरा तनिको शर्म ना लागल ह हो ऐसन मासूम बच्चा के उठवा के। माई जी 18 साल तक हमने के दोनों बेकार ये हवेली में रहा और चाकरी करनी रवा सबे के सेवा करनी एकर इसिला रवा सबे हमरा के देनी और बुढ़ऊ अपना वसियत में बोलो नो करवा के 10 बीघा जमीन हमने के सिर्फ 2 बीघा सोची का में तो से हमने करे जा पौ दिन वही दिन हम प्रण कर दी हमार बच्चा ये हवेली के जायदाद तो अगर कोई का हक बा तो सिर्फ गजोधर का हक बा। देखी हवेली या जायदाद हमरा नावे कर दी नहीं तेरा और परनाती के खत्म कर दी हर गजोधर तू जवन मांगो हम तोहरा के सब देवे के तैयार बानी। लेकिन तू हमरा पर नाती के सही सलामत हमरा के लौटा दे हम बता देता नहीं। मतलब उम्र के साथे समझदारी बाचल बा। धारी कलम पकड़ी और जल्दी स्टैम्प पेपर पर दस्तखत करी है जा रुक जाई दादी रुक जाई। हम कहत नहीं कि रुक जाई। बम बम भोले डॉक्टर साहेब जरा हिने देखी अगर उस जगह से हिलनी ना तो बच्चा हमारे हाथ से फूट जाई हो समझली। समझदार बानी रहुआ बहुत। जल्दी है जा दस्तखत करी और अपन परनाती को सुरक्षित ले जाइए जैसे जल्दी करी। ना दादी ना अरे है होने का मुंह ताकत करो जल्दी कागज पे दस्तखत करो जल्दी। रहुआ दस्तखत मत करी कौनो कीमत पे मत करी। सुना हम कोनो कीमत पर दस्तखत ना कराब। ना करबू गौरी शंकर। हमार बच्चा मामा हमार मासूम बच्चा और का बिगड़ ले बा। हमार बच्चा के छोड़ दी रवा के जान लेवे के बाद तो हमार ले ली बाकी हमार बच्चा के छोड़ दी। अरे हमार बच्चा हाथ जान लेके हम का करब अमृता ये ताकती मासूम में ही बा जय बुढ़िया से ही कागज पर दस्तखत करा सकेला। सुना हम कोनो कीमत पर ही कागज पर दस्तखत ना करब हम बता देता नहीं। बुझाता तो परनाती के मौत के डर तो दिल से निकल गई बा बुढ़िया।
दस्तखत कर जल्दी। गजोधर, अगर भगवान जहान में बानू तो हमरा परनादी के बाद बाका ना होई। बुढ़िया देखा तानी तोर भगवान तोर परनादी कैसे बचावेला। गौरी शंकर। गजोधर बाबू, हमार नाम बा गौरी शंकर, नाम बा भगवान के और काम बा शैतान के। अरे पैसा खातिर हम तक कुछ कर सकी ना। देख कौन भगवान तोर बच्चा के बचावे आवेला। देख मृत्युंजय के बेटा अक्षय, अरे जब तुम्हारे बाप के केहू कुछ ना बिगाड़ पौलस तो तुहार का बिगाड़ बच्चा अरे हमार बच्चा, हमार बाबू आ गए हो। देखो तरह से करे मार सालन के। अरे टुनटुनवा मुनवा वो का देखो तरह से मार सालन। हरदम कहक पड़ी सारे मारा। अरे चिलम बुझाओ सारे का। हथवा हेले दे, हथवा हेले दे। अरे तो कुछ नहीं क्या हो सकता। अरे तोरा दामा और मिर्गी दोनों बा। अरे दादा, ये चिलिम के चक्कर में दामा हो गई। क्या करके पड़ी सर? हॉस्पिटल जाए के पड़ी। कहाँ बा हॉस्पिटल? बताई। अरे भाई गुरु के चिलम के चक्कर में हमनी के धुआं निकल। चिलम लगे गाय हम यहाँ हैं। ओकर दोनों अखियाँ फोड़ देली रे राजा। अब देख लो तुम्हारी आइडिया फेल हो गई। जान लो कि ना काहे खातिर घबराता नहीं। इतना गुंडा सबसे बच्ची थोड़ी भी दुंजैया। सब गुंडा मार के इनका मुंह आदमी हमारे तो कुछ नहीं बुझा। तहार हमार सब इन्वेस्टमेंट बेकार गेल। अब भागा ही नहीं कैसे भलाई बा।
तो भागा ही के पड़ी भागा। कैसे पलट भागो भागो जान बचाओ आप। अबे साले चिलम की औलाद गांजा के कितना नशा चढ़ रहा। जेलर साहब के शेर जैसन बेटवा मृत्युंजय से टकरा गई ले। ओ साले तोर इतनी हिम्मत। बोले फिर से हमार चिलम पूछ गए रे। वकील चाचा का कहता नहीं रहुआ? मृत्युंजय जेला चाचा के बेटा हुआ? हाँ बहू, मेजर मृत्युंजय सिंह हमरे बेटा हो। पर फिर वो जेल में फांसी की सजा? अमृता बेटी वो सब तो नाटक रहे। नाटक? हाँ बेटी, तू अपने पिताजी की वजह से शादी से नफरत कर रहे। जब हमनी के लागल कि तू कबहू शादी न कर तब हम तोहरे दादाजी के नाम से एक नकली वसीयत तैयार करी। बाकी तो तू जानता ही बाड़ा। हमरा के विश्वास रहे बहू कि एक बार शादी के बंधन में बंधला के बाद तुहार दिल में भरल नफरत खत्म हो जाई। लेकिन नफरत खत्म होला तक इतना बड़ कांड हो जाई ये हम कबो ना सोचले रहे। बाबूजी चली घरे चली। हमरा के केला छोड़ के ना जाई। मृत्युंजय बेटा, अरे हमरा पोती के अब इतना भी मत सतावो हो, नहीं तो सच में मर जाई। बेटा तू हमरा से वादा कैले रह कि जब घरे आईबा तो हमार बहू के साथे लेके आईबा। अरे अब तो तोरा एको बेटो हो गई। सुनो जौन पीछे भइल तौन भइल। आगे की जिंदगी तू लोगन खूब खुशी खुशी बितावा लोगन, हाँ ना? देख ले लो मृत्युंजय भाई, मेहरारू के झेलल इतना आसान नहीं खे। हम तो झेलते बन। जो गति तोरा सो गति मोरा, रामा हो रामा। अच्छा रउआ सबे कहाँ जाता नहीं? अरे महाराज को बात सुन के जाए। अच्छा रउआ सबे देखनी कि मृत्युंजय और अमृता के मिलावे में हमनी सबके कितना मुसीबत झेले के पड़ल। गोड़ लगिले चाचा, तोहरे के कहता नहीं तोहरे के। ई समस्या खाली ये लोग के नहीं खे, ई समस्या हर एक घर के बा। ऐसे हम रउआ सबसे गुजारिश करे कि रउआ सबे मिलजुल के रहे। फिर आज के बाद कोनो मेहरारू ई ना कहे कि इतना सतैबा तो हम मर जाए।